निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे रेखा उराँव हके। निंग्है पद्दा गही एन्देर नामे? एंग्है पद्दा गही नामे होन्दगा हके, थाना किसको, जिला लोहरदगा। तो अक्कुन निंग्है पद्दा नू रअना मनी का एकसन बरदी? अक्कुन तो राँची नू रअदन, बस करम ख़द्दी गे कादन एड़पा। तो राँची नू इन्द्रिम नलख नंदी का एकासे? नलख तो बस ख़द्द ख़र्रन एरना खोजना, मंडी अमख़ी कपड़ा लत्ता जे भी नन्ना, स्कूल गुट्ठी तइना, पर अभी लॉकडाउन गही तो छुट्टी रई, तो बस खाली मंडी अमख़ी बीतदन और खाली एड़पा नू रअदन। राँची नू एवंदा उल्ला ती रआ लगदी? 2012 ती। निंग्है जे आलस, यानी एंग्है भइयोस, आस राँची नू नलख नन्दस का बहरी एकसन नन्दस? राँची नू रअदस। निंग्है गुसन एवंदा बग्गे ख़द्दर रअनर? दो झन बाबू रअनर, ओन्टा मइय्याँ रई, छोटे वाला मइय्याँ हके। ख़द्दर एका लूर कुड़िया नू कानर? ई सेवन स्टार एकेडमी प्राइवेट वाला स्कूल हके, अइय्यम तइदन। कोहा बाबूस एकदा क्लास नू, एवंदा क्लास नू बचदस? अक्कुन ईस तो 7 नू बचदस, और मझला वाला से आर्यन, आर्यन कुजूर आस 6 नू, और मइय्याँ रई 2 नू। राँची शहर ईदी राजधानी हिके मला? हाँ। झारखंड राजी गही राजधानी। हाँ, हाँ। तो नीम छुट्टी गही उल्ला नू एकसन कुद्दा गुट्ठी कादर एड़पम बारी आलर? हाँ, छुट्टी नू तो कादम, पर पुलिसर गे और आर्मीर गे बग्गे छुट्टी मा ख़क्खरई, टाइम तुरु ख़क्खरई तो अदिन नीम ओतरआ दरा एड़पा हूँ कुद्दना रई, और हुरमी तरा ख़द्दरिन होआ दरा हूँ कुद्दना रई। तो ज्यादा तो इनिम ज्यादा कुद्ददन, तम्बस गे टाइम मा ख़क्खरई तो। राँची नू एकसन एकसन कुद्दा कादर गुट्ठी? हाँ, राँची नू तो राजभवन जैसे फरवरी महीना नू कादम, और दशहरा नू पूरा राँची जाए गेच्छा, एकदम आ गेच्छा, 2-3 रोज तो पूरा कुद्दम, ख़द्दरिन लेले, फिर एकोला रावण दहन मनी, अउला मोरा मदी चेल कादम। हाँ, जैसे कि सरस्वती पूजा बरई, ख़द्दर गही स्कूल नू तो हुरमी तरा कुद्दम, आ समय हूँ कुद्दा गे बहुत मौका ख़क्खरई। छुट्टी नू नीम एकसन एकसन कुद्दा गे कादर? एड़पा कादम, और एड़पा ती बरदम तो थोड़ा बहुत राँची दिम कुद्दम। राँची नू एकसन एकसन कुद्ददर? केरका रहचकम अगले बार पतरातू घाटी, और अबर तब लॉकडाउन मंजा तबर एकसन हूँ मा केरका रअदम, बस एड़पन रअदम। राँची नू ओन्टा हुंडरू फॉल रई, आ हुंडरू फॉल नू एका मले एरा केरका रअदर? अब एन तो मा केरका रअदन, पर बहुत गेच्छा गेच्छा ती आलर बहुत कानर, बहुत भीड़ भड़ाका मनी बअनर, बहुत दव रई बअनर। राँची नू एरा गे एन्दरा एन्दरा अड्डा रई? राँची नू एरा गे जैसे कि पार्क गुट्ठी रई, बहुत सारा, बहुत हेद्दे, जैसे रॉक गार्डन मंजा केरा, मछली पार्क मंजा केरा, और राजभवन रई तो खाली बस फरवरी उल्ला नू, फरवरी महीना नू, 14 फरवरी ही कुल रई। एक हुंडरू फॉल रई, दसम फॉल रई, बहुत बहुत रई, पर ओतना तो एन मा कुद्दका रअदन। राँची शहर नू नीम रअदर, तो पद्दा खेप्पा गुट्ठी नीम कादर, परब त्योहार गुट्ठी मनाबआ गे? हाँ, परब तिहार नू हूँ कादम और बीच बीच नू इन्द्री इमरजेंसी काम मंजा केरा, चाहे आयो बगर रअनर तो तारे तबियत खराब मंजा, या तो इन्द्रिम एरा खोजा गे, इन्द्रिम खर्चा अंड़सआ गे, एकदम अंड़सदम। पद्दा कादर होले नीम एका गाड़ी ती कादर? और ट्रेन तो चलरआ लग्गिया तो बग्गे तो ट्रेन तुरु कालकम, पर अक्कुन तो गाड़ी गुट्ठी मा चलरआ लग्गी। तो एम्है बाइक रई, तम्बस गही पल्सर रई, एंग्है स्कूटी रई, अदी गने दिम चइल कादम। और ओन्टा हूँ इंग्लिश गही KTM वाला गाड़ी रई, तो होरमम जुटरदम तो होरमम गाड़ी नू चइल कादम, पर अक्कुन होरमर तो गेच्छा रअनर, इंग्लिश तो अक्कुन दिल्ली नू रअदस। निम्है जिया नू एन्ने घोख रई का नीम एका उल्ला कार हूँ होआ बेद्दर? हाँ, होनन तो एन पूरा सोचका रअदन। एरा याब सार समधी नन्ते नन्ते तो ननोन सोचआलदन, नकिल अक्कुन तो थोड़ा ख़द्दर हूँ छोटका रअनर। पर सोचनन तो पूरा सोचका रअदन। एड़पा ता सौदा पती नना गे पेठ ने कादर? इसन तो अक्कुन अब ईस तम्बस डेली कादस बरदस तो आसिम ओन्दरदस, और जैसे गेच्छा मनदस कादस तो हुरमी टोटल खर्चा एड़पा ता जय बग्गे खर्चा रई, हुरमी खर्चा एनिम नन्दन। एन्देर नीम इंजो हूँ मोख़दर? इंजो तो एन मा मोख़दन, पर एंग्है आलस मोख़दस। तो निम्है एड़पा ती पेठ एवंदा गेच्छा रई? बग्गे गेच्छा मल्ला, ऑटो नू 10 रुपया लग्गा लग्गिया, पर अभी लॉकडाउन के चलते आसानी में 20 रुपया, 40 रुपया लग्गी। और किचरी खेंदा नीम एकसन कादर, किचरी खेंदा? किचरी खेंदा तो इसानिम रोड हेद्दे हेद्दे दुकान रई, असन खेंदम, और बग्गे खेंदना रई तो अपर बाजार चइल कादम। हाँ, नीन जतरा गुट्ठी बेचदी? हाँ, जतरा तो मा बेचका रअदन, नकिल करम बेचदन। करम बेचा कादन तो जैसे कि बोहबा दरा बरदन तो जतरा बेचते बरदन। करम डंडी पाड़ा अख़दी? हाँ, करम डंडी अख़दन, हुरमी डंडी अख़दन, हुरमी एम्है मौसम के अनुसार एकाने एकाने डंडी मनी, अन्ने अनुसार पूरा पाड़दन। तो एन्देर निंग्है आलस खेल अस्सा अख़दस? हाँ, खेल अस्सा हूँ अख़दस, पर बअदन थोड़ा खेंदा, तो बअदस कि अरे अक्कुन तो किराया नू रअदन एकसन कुत्तोन, नकिल खेंदोन जरूर, निंग्है मन जरूर पूरा ननोन बअदस। नकिल एड़पा कादस तो मांदर हूँ हनी, खेल हूँ असदस और नागरा हूँ असदस। नीन एकासे डंडी गुट्ठी पाड़दी, नलदी बेचदी, अन्नेम एन्देर बाबू तम्बस हूँ नला बेचा गे रुचि नन्दस? हाँ, आस तो अब करमा में कादम मला, तो होरमम नलदम। हाँ, तम्बस तो ही खेल असदस, नगरा हूँ असदस, अरा एम तो होरमर जोड़रा दरा बेचदम। तो नलो बेचो बीरी नीम ड्रेस नू रअदर, किचरी गुट्ठी नम्है आदिवासी ड्रेस नू रअदर का एवंदा मन्ने साड़ी गुट्ठी नू कादर? हाँ, आब तो अब ड्रेसेम चलरकी रई, और काहे कि सिविल नू रओम तो पहचान मा मनो, बआ दरा ड्रेस तो दुनो झनर गे ख़ींदका रअदम, एंगा गे हूँ, आस गे हूँ, और पूरा पगड़ी उगड़ी दरा दिम कादस। धोती तो मा, कुर्ता पैजामा जरूर अतदस, और पगड़ी हूँ हेरदस, और एंग्है हूँ है लाल पैर महनी पंडरू किचरी, लाल ब्लाउज रई। ख़द्दारिन एड़पा नू ने बचती? बअदन जेतना एन अंगदन ओतना हनी नन्दन, पर तो अब थोड़ा हनी रअदन औंगे पोलदन हनी नना, पर पूरा गार्डिंग पूरा नन्दन। टाइम तेरे पूरा पढ़ता उठता गे, जैसे कि पैरी हूँ 3 बजी, 4 बजी और हनी ना उठबादन चिदन। फिर ओना मोख़ा की मतलब पैरी 8-9 बजे तक नन्नर, उसके बाद ओना मोख़ा की मा नन्नर। उसके बाद 3 बजे ती और स्टार्टिंग नन्नर, फिर माख़ा शाम गे और नन्नर, अन्ने तो गार्डिंग तो पूरा नन्ते रअदन। एन्देर नीन रोहतास गढ़े गही खेड़िन अख़दी? खेड़िन तो जब ओहे डंडिन खाली अख़ालदन तो ओतने हनी डंडिन लेके अख़ालदन कि हाँ, नम्है कुँड़ुख़र पहले रोहतास नू रहचर, रस्तले भोंगताचर तो इसन बरआ दरा उक्कियर। अब इस्तले एकसन कालर अदिन अख़ालदन, औंगे बआलदन कि इसानिम रआ, इसानिम हनी नना। और बेद्दा मोख़ा इसानिम बआ दरा एन हूँ सोचदन, डंडी के अनुसार।